जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो। तो देखो, दीदी से मिलो, दीदी से मिलो। जय जोहार संगवारी हो। कहाँ जात हन दीदी आज? सोमनाथ। सोमनाथ के मंदिर जात हन संगवारी हो। हाँ। कल पानी गिरत रहिस हे, तहान नहीं गएन, छोटे बच्चा है तेकर नाम से। तो आज चलो जात हन अउ मंदिर के दर्शन करथन। आज बुधवार है का ना? हाँ। बुधवार हरे, कल नाग पंचमी रहिस हे। आज बुधवार। आज बुधवार है। कल नाग पंचमी रहिस हे। अउ ये दे बुआ हा काय करत हे? पसावत हस का भात हो? भात पसावत हे चूल्हा में। चूल्हा में दे। हाँ। ये दीदी के सेकंड किचन है, मतलब उहो है, इहो है, एके में है भाई, लेकिन अलग अलग नहीं। ए मेर एक टाइम बनाथे दीदी खाना, ओकर बाद ओती एक टाइम, इस टाइप से। ए बुआ अभी पसावत हे भात ला। चल दीदी दिखाई अपन किचन। सब बुआ के तो बच नहीं है। ये देख, ये वाला किचन। एमे नाश्ता बनाथस का ना दीदी सुबह? नाश्ता, खाना सब बनथे। नहीं, ओती शाम बस के बनाथस भात ले, हे सब्जी ले। बनात हूँ ओती। सब्जी ले ना? खाना, सब्जी दोनों। सब्जी भात ऐसे, हाँ। इहाँ रोटी उटी, सब्जी उब्जी, सब चीज है। हाँ। अभी पानी गिरत तेकर सेती, बरसात तेकर सेती। हाँ, हाँ। नहीं रहा तो ओती बनात हूँ। हाँ। हर बार लेगे लागथे इसी की ना, इतू सामान है बे किचन के, बल्कि ये है बस। हाँ दे। अच्छा, मुरकू उरकू बना के रखे हे, भात वाला, भात वाला। चलो भूंजू शाम का। वही दू तीन ठन डब्बा में होही। दीदी, अच्छा, अभी नहीं बनावा एती ना, तेकर नाम से हल्दी मिर्ची हटा दे दीदी है ना? हाँ। नहीं तो तू रहा अलग से बनावस तब। हाँ, बेटी, देखो तो यार, इधर, इधर, इधर। क्या पहनी है, देखो तो। पर से घुसना है अंदर सोमनाथ मंदिर के लिए। ये हरे लखना गांव। नो है, क्या है? भूमिया है कहा थे। ये भूमिया है। 3 किलोमीटर। 3 किलोमीटर है सोमनाथ। 3 लखना, 4, 4.5। ये वे सोमनाथ। चलो। संगवारी हो, पहुंच गए हन हमन हा सोमनाथ मंदिर के रास्ता में। कौन आगे है का वाले ना पुल है? तो ये संगवारी हो, मन ना पूरा भीड़ रहिथे, बहुत ज्यादा भीड़ रहिथे सोमवार के दिन। अउ अभी बुधवार हरे आज ना, त खाली छोही कि धर दे दे। का दू ठक घर भी एती बर। ए दे संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये वाले पुल में का हो रही, बता तो। नहीं जानत हस? हाँ, कैसे नहीं जानबे? बाप रे। यही वाले में ना, जब पानी गिरे रहिस हे, बाढ़ आए रहिस हे, तब ना एक ठो गाड़ी है, स्कॉर्पियो है, यही में उफले रहिस हे, उफल के मतलब पूरा। ये दे। वो वीडियो भारी वायरल हो रहिस हे। ये दी जगह आ गे रहिस गाड़ी है उफल के। ईच मेर आए रहिस ना, कि ओती आ रहिस हे। ई मेर हरे लेकिन। एती रख के जाबो गाड़ी लोग का। आ चुके हैं सोमनाथ के मंदिर। चलो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, आगे के वीडियो में मैं बोल के ही वीडियो बनाए रहे हूँ, व्लॉग बनाए रहे हूँ, लेकिन मोला याद नहीं रहिसे कि पीछे में पूरा गाना चलत हे महादेव के, और मैं वैसे में अगर वीडियो डालहूँ तब पूरा कॉपीराइट आ जाही, तब मैं वॉइस ओवर करत हूँ संगवारी हो। मतलब मैं सोमनाथ करीब 2-2.5 साल के बाद आए हवँ। बहुत बदल चुके हैं संगवारी हो, बहुत ज़्यादा बदल चुके हैं। और नारियल भी वो जगह ले है ना। बाकी चलो निकलथन आगे, और फिर देखाहूँ आप मन ला कि कितना बदल चुके हैं मंदिर है। देख सकत हो एदे, मैं खुद दंग रह गई हूँ संगवारी। बहुत सारा मंदिर भी बन गए हैं। और वो साइड बने रहिस तेन तो अलग ही है, एती अउ अब्बड़ कन बन गए मंदिर। ये देख सकत हो फुल नज़ारा मंदिर के, आप मन देख सकत हो। बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, बुधवार के दिन भी लाइन लगी रहिस हे। ये देख सकत हो, हमन हा लाइन नहीं लगेन कुछ कारणवश, ना ही वीआईपी दर्शन करेन। वीआईपी दर्शन भी हो गए रहिस संगवारी हो, हमन दूर से नारियल ही चढ़ा दियन। फिर हमन हा वीडियो वगैरह ऐसे बनाए हन थोड़ा से एदे। और दे कैमरामैन ह 10 रुपये लेवत रहिस हे फोटो खींचे के, मोबाइल में ही देतिस ओला, ऐसे टाइप से। ठीक है संगवारी हो, मस्त है, एक नंबर है, और का चाहिए, है ना। तो ए जगह पति देव ल बोले हों ना, तो वो ह मोर वीडियो बनावत रहिस हे, अपन देख सकत हो। बोले रहे हों, लेकिन मैं का करे हों, सब कॉपीराइट आ जाही, तो बंद करे हों। और जितना बहुत सारा शिवलिंग रहिस ना, ओला ए जगह ऐसे लाइन से रख दे। ये है ना, बाहर में रहिस हे पहले जब मैं आए रहे हों त, लेकिन एला अंदर में से सजा दे गे हे। और ये देख सकत हो, ये पीछे वाला मंदिर है ना, अभी अभी बने, मतलब कि जब मैं यहाँ आए हों ओकर बाद दर्शन करके आए रहे हों ना, जब तेकर बाद बने 2-2.5 साल के अंदर में, तभी मोला नया नया लगत रहिस संगवारी हो। और ये वाला मंदिर है तो पहले से ही अपन देख सकत हो कारीगरी से। और संगवारी हो, हमर बेटू के मुंडन कराए रहे ना, तो ओला ठंडा नहीं करे रहे हैं, तो हमन ह ठंडा करे बर भी आए हन ओकरे नाम से। और आप मन देख सकत हो पीछे से भी शिवलिंग के दर्शन कर लो, एदे पीछे से हमन ह कर लियन दर्शन देख के। और ओती बर जावत हन हमन ह अब नदी साइड संगवारी हो। पूरा ना नदी बहुत ज़्यादा भरे रहिस हवय। अउ इहू बर ना पूरे स्टॉल वगैरह खाए पिए के लगे रहिस हे, आप मन देख सकत हो। हमन ह वापसी में खाए हन कुछ कुछ। तो चलो अब दिखात हूँ आप मन ला नदी। नदी में संगवारी बहुत सारा डोंगा आ चुके हे, लेकिन महादेव घाट जैसे सजे नहीं है, वो इसने टाइप के सजाए के कोशिश करे, लेकिन नहीं सजे। तो देखो आप मन ह, वो वाला भी चले ल धर ले, वो क्या बोलते हैं, डीजल वाला। ये देख सकत हो, ये दे, अउ बुआ हा ठंडा करी संगवारी हो ओला। चलो आके देखते हैं। ठंडा बुआ के हाथ ला दे देन, बुआ कर दी। बुआ करही ठंडा मोर भैया के बाल ला। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो बस इतना ही रहिस हे। लास्ट में हमन कुछ कुछ खाए हन, फिर हमन निकल गए। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।